जहाँ एबो हम ओते तोहरा से मिलू बतिएबो सनम टाइम पे हम ये करे जा एको मिनट नहीं लेट करबो पहिले से मामला हम सेट करबो मंदिर पीछा में भेंट करबो मंदिर पीछा में भेंट करबो नंदन राजू गे छोड़ के एबो हम सब काज गे सुन गे हमर सोना कहै छी सब सोमवारी पे भेंट करबो पहिले से मामला हम सेट करबो मंदिर पीछा में भेंट करबो मंदिर पीछा में भेंट करबो बुझला के सोना हाँ रो बुझ गेलियो।